हमनी के अपन गांव के लोगन से बतियाइब जा और ये जानब जा भोजपुरी के का विशेषता बा और काहे भोजपुरी के लोग इतना एजा प्यार करेलन लोग और के तरी हमनी के भोजपुरी के सम्मान ये पूरी दुनिया में बढ़ा सके नीजा। जय भोजपुरिया। आ भोजपुरी जे बोलेला नु तो बुझाला कि एकदम ऊपर से लेके नीचे ले करेजा गद गद होखे लागेला। हम जब तक जम जा भोजपुरी खातिर जम जा। हम बलिया निवासी अमित कुमार मिश्रा, गांव छोड़हर, पोस्ट हनुमानगंज, जिला बलिया, थाना बांसडी रोड से बोलत तनी। हमार भोजपुरी जौन भाषा बा एगो जवानन के हृदय में बड़ा बसेला। ऐसन बा कि भोजपुरी ई हमनी के बिल्कुल दिल के करीब भाषा है और दूसरा के भी एकरा बारे में जानकारी दे जा ओकरो के मैंने भोजपुरी भाषा के बारे में बताई जा तो लोग जैसे जागृत होई आ ओकर पूरा विश्व में एगो अलग छाप बा। आ भोजपुरी में ही एगो ऐसन बा कि 3 तरीका के भाषा प्रयोग कइल जाला केहू के भी इज्जत और सम्मान देवे खातिर। बहुत विशिष्ट व्यक्ति हुई तो हमनी के रउआ से संबोधित करेनी कि रउआ कहाँ जातनी, रउआ का करतनी, कहाँ जातनी, केने जातनी। ओकर उसके बाद सेकेंड फेज में आवेला कि तू का करता राजू, थोड़ा हमसे हम उम्र का है, हमारे बराबर का है, हमसे जो बड़ा है उसके लिए तो रउआ उपयोग करते हैं। आ ओकरा बाद आवेला जे हमरा हम उम्र के बा ओकरा खातिर तू केने जाता रह, का करता रह। आ ओकरा बाद तीसरा आवेला जे हमारा से छोट होला ओकरा खातिर संबोधन में हमनी के इस्तेमाल करी जा का रे, केने जाता रे, ते खैले हो कि ना खैले हो, कहाँ जाता रे। ये तरीका के भाषा और ही कहीं नहीं के। यह चैनल शुभ आदर्श मिश्रा की तरफ से आप लोगों को तहे दिल से प्रणाम करत बनी। भोजपुरी हमनी के भाषा में इतना मिठासपन दोनों भाषा में लावे। अब भोजपुरी भाषा के आगे बढ़ावे खातिर शुभ आदर्श मिश्रा के चैनल के जितना से जितना होके अधिक से अधिक रौरा सभे प्यार दी और ज्यादा से ज्यादा रौरा सभे सब्सक्राइब करी। अंग्रेजी में तो पूछबे मत करी, ओइजा तो सम्मान एकदम धई के किनारे ध दिहल बा, खाली यू यू बस। आ आप, रौरा, ते, तू ई कुल हमनिए के भाषा में बा है तना कैसन लोगन के साथ कैसन विचारधारा अपन व्यक्त करे के चाहे ई भोजपुरिये में बा। हमनी के चाहत नहीं कि हमारा भोजपुरी के जौन संस्कृति बावे ओके फिर से बढ़िया विस्तार रूप से फैलावल जा। हम भोजपुरी मटिया से पैदा भइल बनी। हाँ, माई के सलाम करत तनी, भोजपुरी माई के जय। इस चैनल के थोड़ा आगे बढ़ाएं कि हमें भोजपुरी का पूरा सहयोग मिले। भोजपुरी के हमके नाम ऊपर ले जाइए। चैनल बनावट बहुत बढ़िया ऊपर ले जाइए, बहुत बढ़िया बनावट।